कार लिया है, संतरा कलर की। जय जोहार संगवारी हो, मैं खिलेश देवांगन। मैं अभी जावत हूँ अपन ऑफिस। ए मन बैठे हवे एकरा। ए बाबू वो जगह हवे रे, बाबू अपन कार लिया है, उसको चला रहे हैं। हाँ बेटी। Reverse, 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 reverse gear लगाओ। पीछे गियर लगाओ। ये। तो मिलथन संगवारी हो शाम के, घर के दिनचर्या ला मन बताही, का बनाही, खाही पीही तेला। जय जोहार संगवारी हो, मैं अभी नहाए नहीं हूँ। ये जाके ऑफिस, टाइम हो गया ऑफिस के। शाम को। ए मोर सारी नहा चुके हैं, नहा के निकल गए हैं। का साबुन में नहाए हो? अब्बड़ गोरिया गे। अब्बड़ गोरिया गे। संतूर, संतूर साबुन। संतरा कलर की। नहा के सजवा को सब्जी नहीं है। खत्म हो गई सब। बाबू, आप पापा को बाय बोलना बेटा। ये दे, अब जात हे ऑफिस। किसे जी? मिलते हैं शाम के। अच्छा, ठीक है। बाबू। बाबू घूमने जाएगा। वो तो पहले ही चल गए। ये। आराम से बैठो बेटा। बाबू किक मार रहे हैं, अरे बाप रे। ये घूमे भी ना, एकर मन भरे। अब बाबू कार कहाँ है बेटा? ये तो अच्छा। पापा कार है। ये वाला कार है बेटा आपका? और ये वाला गाड़ी बेटा किसका है? ये वाला? अच्छा, बिया का? दीदी के तो। बाबू स्कूल जाही का? कैसे बाबू? अच्छा भाई। बाबू। ये अब गिरने वाला है बाबू। उही ना, आंगनबाड़ी छोड़ देबे ना। कैसे बेटा? पढ़ लिख के आबे, खाना वाना खा लेबे। अउ अरे बाप रे, कतका धूप है आज, मुरकू बनाबोन कल। अब चकचकी आवत हे। चलो। ये बाबू आ गए घूमकर। आ जा बेटा, जल्दी आ, जल्दी। अब बाय बोलो पापा को, बाबू। बाय। और फैन किस करो? मिलते हैं शाम को। यस। ठीक है। बाय पापा। हाँ, पापा। अच्छा, पापा कार है। चलो ठीक है, शाम को मिलते हैं। हाँ, बाबू स्कूल कब जाएगा? चलो। ठीक है, बाय। अब ऑफिस चल दिस संगवारी हो, अब मैं नहाए जात हो, नाश्ता पानी हो गे, अब मिलथन शाम को। जय जोहार संगवारी हो, मोर यूट्यूब चैनल संगीता सीजी ब्लॉग में आप सबके स्वागत करत हो। शाम के टाइम हो गे हावे, मौसम खर अच्छा इसे आज के मौसम भी, आज बहुत धूप रहिस हे, अभी मौसम थोड़ा खराब होवत हे। ये दे पूरा काला काला बद्दल हो गे हे। अच्छा लगत हे, ठंडा ठंडा मस्त। ठंडा का, गर्मी लगत हे। और देखो नजारा, रोजे देख लाथस हो संगीता कहीं मन नजारा। सही में मोर कर तो नहीं आहे पानी। अच्छा हाँ, पानी भी चालू होवत हे, दे काला काला बद्दल हो गे हे। अभी आए हूँ ऊपर और देख, अब नीचे जाहूँ, पानी गिरत हे, चालू हो गे। गाड़ी मोटर चलत हे। एकदम बाढ़ी, तब नीचे जाबो पानी। अच्छा लगत हे। का सब्जी बनाबो? चेज भाजी। आज चेज भाजी बनाहूँ संगवारी हो। शाम को अभी टाइम तो होवत हे, जल्दी बना डलथों मैं खाना और जल्दी खा डलथों मैं। पानी चालू होगे, चल रे नीचे। ये दे चेज भाजी ल धो के रखे हों संगवारी हो। आज चेज भाजी के सब्जी बनाहूँ। अब इस खाना बनाए के बाद मिलहूँ। जय जोहार संगवारी हो, ऑफिस से आ गए हे। अब ये दे खाना बन चुके हे, अब खाना निकालत हों। देख ना, देख ना। दाल और चेज भाजी बनाए हों संगवारी हो, आओ खाना। मैं ऑफिस ले आ गया। मैं ऑफिस ले आ गया। अब भात खाहूँ संगवारी हो। आप मन खाए हो कि नहीं खाए हो, तेला बताओ। ठीक है, ओके। आँखी कैसे लाल लाल दिखत दादा? पी का है उसको जी। मैं दारू पिए हो। देखो संगवारी हो, मोर लइका अभी तक सोए नहीं है, 10 बज गे। अपन पापा के इंतजार करत रथे हैं। हाँ, है ना बेटू? अच्छा, पापा आ गए? बाबू, हेलो बोलो बेटू। हाँ, उधर, उधर भातू है, भातू, भातू। हेलो मम्मी, थोड़ा दूर हट के खेल ना बेटू। पापा क्या कर रहे हैं बाबा? का करत हस जी? भात ला निकाल डले हों। कुछ स्पेशल है ये? ये चड्डा आ गे। आई, मैं तेल हरे कहा था। हमर घर अभी चोरो बोरो पड़े हे। लॉक तो करे रहे होगा। यहाँ तो अंधियार दिखिस हे, वो डाहन बने रहिस हे। आमलेट। अब देखी संगवारी हो, अब कैसे बनही एहा, आमलेट बनही कि का बनही, पता नहीं है अभी। तो माइक नहीं धरे, कुछ नहीं बने। ओ, वही धनिया खराब होवत हे, वही कर रहे। बाबू, बाबू, रुक ना, मैं वो ये हम नहीं डाल देते। वो ना छांट के ना पेपर में रखे लगे, पानी, पानी। वो देख ना, मोर लइका कैसे रिसा गे हे। बाबू, क्यों गुस्सा हो गया बेटा? अच्छा, सो बोल रहे हैं। अच्छा, बाबू सोएगा? हाँ। ये देख तो बेटा, पापा क्या बना रहे लल्ला। अच्छा, काला, का बोलथे जी एला? पाउच। पाउच। अरे बाप रे, करा फुग्गा फूल भेज दिया पाउच में तो। हाथ से पाओ ना बाबू को। आ जा। बाबू, इधर बेबी रोएगी। नहीं कर। हो गए? ठीक है। एक खुशी देखो, आमला का।